नमस्कार दर्शक बंधु जय जगन्नाथ दर्शक बंधु पवित्र देवस्नान पूर्णिमा जहाँकि चलित वर्ष जून मास 11 तारिख बुधवार दिन पड़ाक जाऊँगी। पवित्र देवस्नान पूर्णिम घटवाक जाऊँगी दुर्लभ महासंजोग जहाँफल कि 12 गोटी राशिचक्र उपर यार अत्यंत शुभ प्रभाव पड़ाक जाऊँगी। से किसी गोटी राशि होगा जाऊँ अत्यंत भाग्यशाली। दर्शक बंधु यही पवित्र देवस्नान पूर्णिमा बा स्नान पूर्णिमा ज्येष्ठ मास कृष्ण पक्ष दशमी तिथि श्रीक्षेत्र पालन करा जाए। दर्शक बंधु ए वर्ष देवस्नान पूर्णिमा बा पवित्र ज्येष्ठ पूर्णिम ग्रह सृष्टि होगा जाऊँगी दुर्लभ संजोग जहाँफल कि यही समय शनिदेव मीन राशि विराजमान करुवा समय देवस्नान पूर्णिमा बा ज्येष्ठ पूर्णिमा पड़ाक जाऊँगी जहाँफल अत्यंत शुभ होगापाई जाऊँ। तो दर्शक बंधु हुए तो यही भाग्यशाली राशिचक्र भितर आपण राशि थाईपे आपण मैंने जब आम चैनल को सब्सक्राइब करना तो निहत आम चैनल को सब्सक्राइब कर दिंतु जहाँफल कि आम प्रथम नोटिफिकेशन आपण पाखे जाई पहुँची पार एवं आपण जापर आपण राशिचक्र विषय। एबे आसन जानिबा प्रथम भाग्यशाली राशिचक्र विषय। प्रथम भाग्यशाली राशि होउछन्ती कर्कट राशि। कर्कट राशि व्यक्तिंकर अत्यंत शुभ समय चलिबाकु जाउछि ए पवित्र देवस्नान पूर्णिमा परठारु जहाँकि आपणक जीवन में स्वयं प्रभु जगन्नाथंकर शुभ आशीर्वाद पड़ाक जाउछि। आपणक जीवन में लगी रहितबा दीर्घ दिन दुख कष्ट समस्या सब अंत घटिबापाई जाउछि। भाग्य आपणको पुनसा देव आशाठारु अधिक आशाजनक फल मध्य आपण पाई पारंते। आपण जेकोसी कार्य करंतु ना कहीं निश्चय सक्सेस पाइबे। आपणकर दीर्घ दिन धरी अटक समस्त काम एवं समस्त मनस्कामना मध्य पूर्ण होगापाई जाऊँगी। चाकरी क्षेत्र में आपणकर प्रमोशन हो पारे। बिजनेस वाणिज्य क्षेत्र में आपण प्रचुर टंका इन्वेस्ट करने सहित समाज में आपणकर मान सम्मान जस वृद्धि पाइपे। आपण दाम्पत्य जीवन अत्यंत सुखमय होगापाई जाऊँगी। आपण परिवार सुख शांति समृद्धि फेरी आसब एवं नूतन यान क्रय कर जोग बनूची। ता सहित आपणकर दीर्घ दिन धरी लगी रही आर्थिक समस्या दूर हो अचानक धन प्राप्ति होबार जोग बनूची एवं पौत्रिक संपत्ति लाभवान हो पारती। आपण जीवन में धन आसबार मार्ग खोलने जाऊँगी। प्रतिटी कार्य आपणकर शुभ एवं मंगलमय होगापाई जाऊँगी स्वयं प्रभु जगन्नाथ शुभ आशीर्वाद। एबे आसन जानिबा द्वितीय भाग्यशाली राशिचक्र विषय। द्वितीय भाग्यशाली राशि हेले सिंह राशि। सिंह राशि व्यक्तिंकर अत्यंत शुभ समय चलिबाक जाउछि एई पवित्र देवस्नान पूर्णमी ठारू जहाँकि आपणक जीवन में दीर्घ दिन धरी लगी रहितबा दुख कष्ट समस्या सब अंत घटिबापाई जाउछि। भाग्य आपणको पुनसा देव आशाठारु अधिक आशाजनक फल मध्य आपण पाई पारंती। आपणक जीवन में दुख कष्ट समस्या सब अंत घटिबा सहित सुख शांति समृद्धि फेरी आसिब। आपणक परिवार लगी रही दीर्घ दिन तिक्तता एवं सर जाऊँगी। अचानक धन आसबार मार्ग आपणक जीवन में खोलने सहित आपड़ जेकोसी कार्य आरंभ करूँ ना कहीं निश्चय सक्सेस पाइबे। आपणकर बिजनेस वाणिज्य क्षेत्र में प्रचुर अर्थ इन्वेस्ट होगापाई जाऊँगी। चाकरी क्षेत्र में आपणकर प्रमोशन होगा सहित उपर अधिकारी आपण प्रशंसार पात्र हो पारती। शिक्षा क्षेत्र में आपड़ जेकोसी एग्जाम इंटरव्यू दिंतु ना कहीं निश्चय सक्सेस पाइबे। आपणकर दीर्घ दिन धरी लगी रही कोर्ट कचेरी माली मकदमा समस्त राय आपण सपक्ष जीव जहाँफल कि आपण मन अत्यंत प्रफुल्लित आपण जीवन में लगी रही समस्त आर्थिक समस्या दूर होगा सहित आपण जीवन में लगी रही स्वास्थ्य अवस्था नूतन परिवर्तन देखादेवा सहित आपण स्वास्थ्य बहुत भल रहाँफल कि आपण मन अत्यंत प्रफुल्लित आपण जदि अविवाहित अच्छा आपण बह जोग खोल सहित बह हो पारे। आपण प्रति कार्य शुभ एवं मंगलमय होगापाई जाऊँगी स्वयं प्रभु जगन्नाथ शुभ आशीर्वाद। एबे आसन जानिबा तृतीय भाग्यशाली राशिचक्र विषय। तृतीय भाग्यशाली राशि होउछन्ती तुला राशि। तुला राशि व्यक्तिंकर अत्यंत शुभ समय चलिबाकु जाउछि ए ज्येष्ठ पूर्णिमा बा देवस्नान पूर्णिमा ठारू आपणक जीवन में दीर्घ दिन धरी अटकी दुख कष्ट समस्या सब अंत घटिबापाई जाउछि। भाग्य आपणको पुनसा देव आशाठारु अधिक आशाजनक फल मध्य आपण पाई पारंते। आपण जेकोसी कार्य करंतु ना कहीं निश्चय सक्सेस पाइबे। आपणक जीवन में लगी रही समस्त वाद विवाद एबे सरिबापाई जाउछि। ता सहित आपणकर आर्थिक समस्या दूर हो अचानक धन प्राप्ति होबार जोग बनूची एवं पौत्रिक संपत्ति आपण लाभवान हो पारती।
ଆପଣ ଯେକୌଣସି କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ ନା କାହିଁ ନିଶ୍ଚୟ ସଫଳତା ପାଇବେ। ବିଜନେସ୍ ବାଣିଜ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣ ପ୍ରଚୁରରୁ ପ୍ରଚୁର ଅର୍ଥ ଇନଭେଷ୍ଟ କରିବା ସହିତ ଆପଣଙ୍କ ସମାଜରେ ମାନ ସମ୍ମାନ ଯଶ ବୃଦ୍ଧି ପାଇବା ପାଇଁ ଯାଉଛି। ଆପଣ ଜୀବନରେ ଲାଗି ରହିଥିବା ପରିବାର ଦୀର୍ଘଦିନ ଧରି ତିକ୍ତତା ଏବେ ସରିବା ପାଇଁ ଯାଉଛି। ଆପଣଙ୍କ ପରିବାରରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ସମୃଦ୍ଧି ଫେରିଆସିବ ଏବଂ ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ଆପଣଙ୍କର ସୁଖମୟ ହେବା ସହିତ ଆପଣ ଯଦି ଅବିବାହିତ ଅଛନ୍ତି ବିବାହ ଯୋଗ ମଧ୍ୟ ଖୋଲିବାକୁ ଯାଉଅଛି। ଆପଣଙ୍କର ପ୍ରତିଟି କାର୍ଯ୍ୟ ଶୁଭ ଏବଂ ମଙ୍ଗଳମୟ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି ସ୍ୱୟଂ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଶୁଭ ଆଶୀର୍ବାଦରୁ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଚତୁର୍ଥ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶିଚକ୍ରଙ୍କ ବିଷୟରେ। ଚତୁର୍ଥ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶି ହେଉଛନ୍ତି ଧନୁ ରାଶି। ଧନୁ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୟ ଚାଲିବାକୁ ଯାଉଅଛି ଏହି ପବିତ୍ର ଦେବସ୍ନାନ ପୂର୍ଣ୍ଣମୀ ପରଠାରୁ, ଯାହାକି ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଦୀର୍ଘଦିନ ଧରି ଅଟକିଥିବା ସମସ୍ତ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ସମସ୍ୟା ଅନ୍ତ ଘଟିବା ପାଇଁ ଯାଉଅଛି। ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ପୁନଃ ସାଥ ଦେବ। ଆଶାଠାରୁ ଅଧିକ ଆଶାଜନକ ଫଳ ମଧ୍ୟ ଆପଣ ପାଇପାରନ୍ତି। ଆପଣ ଯେକୌଣସି ଏକ୍ଜାମ୍ ବା ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଦିଅନ୍ତୁ ନା କାହିଁ ନିଶ୍ଚୟ ସକ୍ସେସ୍ ପାଇବେ। ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରମୋସନ୍ ହୋଇପାରେ। ଆପଣଙ୍କ ଦରମା ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି ପାଇପାରେ। ଆପଣ ଯେକୌଣସି କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ ନା କାହିଁକି ନିଶ୍ଚୟ ସକ୍ସେସ୍ ପାଇବେ। ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ଉପର ଅଧିକାରୀଙ୍କ ଠାରୁ ଆପଣ ପ୍ରଶଂସାର ପାତ୍ର ମଧ୍ୟ ହୋଇପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଦୀର୍ଘଦିନ ଧରି ଲାଗି ରହିଥିବା ଦୁଃଖ କଷ୍ଟ ସମସ୍ୟା ସବୁ ଅନ୍ତ ଘଟିବା ପାଇଁ ଯାଉଅଛି। ଆପଣଙ୍କ ପରିବାରରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ସମୃଦ୍ଧି ଫେରିଆସିବା ସହିତ କୌଣସି ମାଙ୍ଗଳିକ କାର୍ଯ୍ୟ କରିବାର ଯୋଗ ବନୁଅଛି ଏବଂ ନୂତନ ଯାନ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ଗୃହକୁ କ୍ରୟ କରିପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ଦୀର୍ଘଦିନ ଧରି ଲାଗି ରହିଥିବା କୋର୍ଟ କଚେରୀ ମାଲି ମକଦ୍ଦମା ସମସ୍ତ ରାୟ ଆପଣଙ୍କ ସପକ୍ଷରେ ଯିବାରୁ ଆପଣଙ୍କ ମନ ମଧ୍ୟ ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରଫୁଲ୍ଲିତ ରହିବ। ଆପଣଙ୍କର ଦୀର୍ଘଦିନ ଧରି ଲାଗି ରହିଥିବା ଆର୍ଥିକ ସମସ୍ୟା ଦୂର ହେବା ସହିତ ଅଚାନକ ଧନ ପ୍ରାପ୍ତି ହେବାର ଯୋଗ ମଧ୍ୟ ବନୁଅଛି ଏବଂ ପୌତ୍ରିକ ସମ୍ପତ୍ତିରୁ ଲାଭବାନ ହୋଇପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଧନ ଆସିବାର ମାର୍ଗ ଖୋଲିବାକୁ ଯାଉଅଛି। ଯଦି ଅବିବାହିତ ହୋଇଥାନ୍ତି ତ ନିଶ୍ଚୟ ବିବାହ ଯୋଗ ଖୋଲିବା ସହିତ ଆପଣଙ୍କ ବିବାହ ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। ଆପଣଙ୍କର ପ୍ରତିଟି କାର୍ଯ୍ୟ ଶୁଭ ଏବଂ ମଙ୍ଗଳମୟ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି ସ୍ୱୟଂ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଶୁଭ ଆଶୀର୍ବାଦରୁ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ପଞ୍ଚମ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶିଚକ୍ରଙ୍କ ବିଷୟରେ। ପଞ୍ଚମ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶି ହେଉଛନ୍ତି ମୀନ ରାଶି। ମୀନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୟ ଚାଲିବାକୁ ଯାଉଛି ଏହି ପବିତ୍ର ଦେବସ୍ନାନ ପୂର୍ଣ୍ଣମୀ ଠାରୁ। ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ସମସ୍ୟା ସବୁ ଅନ୍ତ ଘଟିବା ପାଇଁ ଯାଉଅଛି। ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ପୁନଃ ସାଥ ଦେବ। ଆଶାଠାରୁ ଅଧିକ ଆଶାଜନକ ଫଳ ମଧ୍ୟ ଆପଣ ପାଇପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ସୁଖମୟ ହେବା ସହିତ ଆପଣ ଯଦି ଅବିବାହିତ ଅଛନ୍ତି ବିବାହ ଯୋଗ ଖୋଲିବା ପାଇଁ ଯାଉଛି ଏବଂ ଆପଣଙ୍କ ବିବାହ ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରମୋସନ୍ ହେବା ସହିତ ଦରମା ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି ପାଇପାରେ ଏବଂ ଆପଣଙ୍କ କାର୍ଯ୍ୟକଳାପକୁ ଦେଖି ଉପର ଅଧିକାରୀମାନେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଶଂସା କରିପାରନ୍ତି। ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣ ଯେକୌଣସି ଏକ୍ଜାମ୍ ବା ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଦିଅନ୍ତୁ ନା କାହିଁ ନିଶ୍ଚୟ ସକ୍ସେସ୍ ପାଇବେ। ଆପଣଙ୍କ ପରିବାରରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ସମୃଦ୍ଧି ଫେରିଆସିବା ସହିତ ନୂତନ ଯାନ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ଗୃହକୁ କ୍ରୟ କରିପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ବିଜନେସ୍ ବାଣିଜ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଟଙ୍କା ଇନଭେଷ୍ଟ ହେବା ସହିତ ସମାଜରେ ଆପଣଙ୍କର ମାନ ସମ୍ମାନ ଯଶ ବୃଦ୍ଧି ପାଇବା ପାଇଁ ଯାଉଅଛି। ଆପଣଙ୍କର ବିଜନେସ୍ ବାଣିଜ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଟଙ୍କା ଇନଭେଷ୍ଟ କରିବା ସହିତ ସମାଜରେ ଆପଣଙ୍କର ମାନ ସମ୍ମାନ ଯଶ ବୃଦ୍ଧି ପାଇବା ପାଇଁ ଯାଉଅଛି। ଆପଣଙ୍କର ପ୍ରତିଟି କାର୍ଯ୍ୟ ଶୁଭ ଏବଂ ମଙ୍ଗଳମୟ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି ସ୍ୱୟଂ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଶୁଭ ଆଶୀର୍ବାଦରୁ। ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏହିସବୁ ଥିଲା ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶିଚକ୍ରଙ୍କର ଭାଗ୍ୟଫଳ, ଯାହାକି ପବିତ୍ର ଦେବସ୍ନାନ ପୂର୍ଣ୍ଣମୀ ପରଠାରୁ ବଦଳିବାକୁ ଯାଉଛି ଏହି ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶିଚକ୍ରଙ୍କର ଜୀବନ। ପ୍ରତିଟି କାର୍ଯ୍ୟରେ ସଫଳତା ପାଇବା ସହିତ ସୁଖ ଶାନ୍ତି ସମୃଦ୍ଧି ମିଳିବା ପାଇଁ ଯାଉଅଛି ଏବଂ ସମାଜରେ ମାନ ସମ୍ମାନ ଯଶ ବୃଦ୍ଧି ପାଇବା ପାଇଁ ଯାଉଅଛି। ଆପଣମାନଙ୍କୁ ଆମ ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା ତ ନିହାତି କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ଲେଖି ଜଣାଇବା ସହିତ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ।